हाँ। एक ठो सरप्राइज हे। न, मत बता। Thank you. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल साक्षी सीजी ब्लॉग मा। संगवारी हो, अभी मैं हो गए हूँ नहा धो के रेडी, अउ कल आए हन उतना पहाड़ चढ़ के, तो जाहिर सी बात है ना, लेट से उठबो ऐसे करके, है ना। तो अभी रेडी हो गए हूँ मैं, हाँ, लेट से उठे भाई, बहुत जल्दी उठे हँव, 6 बजे के उठे हँव। और अभी मोर टाइमिंग होथे कोचिंग जाए के, तो अभी मैं कोचिंग जाहूँ। तो संगवारी हो, चलो बने रहो ब्लॉग मा और का कहूँ तो देखो। वहाँ संगवारी हो, आप मन ला मैं कल दिखाने वाला रहे ना, मैं कहाँ, मतलब, का लाए हँव ऐसे करके, वहाँ ले का लाए हँव तेला तोला शाम के दिखाहूँ, है ना। अभी बने रहो वीडियो में, और कुछ कुछ है। मैं कोचिंग से लगभग 3 बजे से, 3 बजे जाथँव और मोर हाथ में है मिठाई। और आज ना संगवारी हो, मोर यूट्यूब के पेमेंट आ गए हे, तो मैं हाँ लेके जात हूँ, है ना। खुशी होथे बहुत ज़्यादा, तो मैं सोचे कि लेके चल हाँ ऐसे करके मिठाई, तो ये खरीद लिया। आज क्लास में टाइम ही नहीं मिलिस संगवारी हो ब्लॉग शूट करे के, तो अभी मोर फ्रेंड है ना, ओती मेडिकल स्टोर गए हे, फिर हमन जाबो एक साथ घर। तो चलो बने रहो ब्लॉग में, घर के रिएक्शन देखथन कैसे होथे, ठीक है। हवा में उड़िया एकदम से। पहले उड़िया। हाथ में ना, अभी देखो मोर आयुष्मान कार्ड आ गए, तो मैं हाँ ले। अरे हो, फाइनली आयुष्मान कार्ड लेहे गे रहे, लेकिन लाए नहीं हो, काबर कि ऑनलाइन होए बर नंबर जुड़े नहीं, अभी तक आधार कार्ड के अपडेट करवाए। और अभी पहुँच गए हूँ मैं घर। और संगवारी हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, आप मन के वजह से और मोला सपोर्ट करे तेकर वजह से ऐसे मोर यूट्यूब के पैसा हा, है ना, बहुत दिन से वेट करत रहे हँव, आबे तबे, लेकिन मोर ओकर बारे में आइडिया नहीं रहिस ना संगवारी हो, तो मैं हा नहीं जानत रहे हँव। और अभी फिलहाल चलो, घर में तो कोई नहीं, मैं अकेले हूँ। लेकिन लाए हँव मिठाई सबको तो खाए, है ना। देखो का लाए मैं, अब दे के आत हूँ घर में। मोर यूट्यूब के पैसा आ गए। दिखाओ। कै हजार ऐसे? अभी ना दाई मन ला दे डारे मैं हा, अउ ना साथ में अभी मोर सहेली दे जात हूँ मैं, काबर कि ओला सबसे पहली दूहूँ बोले रहे हँव। अउ अभी पता नहीं कौन कौन है। Thank you. वैसे बताओ सच, हाँ, एक ठो सरप्राइज है। न, मत बता। ना, सच्ची बात, हाँ। तोर वाला क्या था? टन टड़ा, देख। सबको नहीं खाना है, करिया के लिए भी बचाना है। करिया तो इधर है ही नहीं। ओकरो बचा देबे ना, एक ठो। ये तो नंबर है। अउ का चीज के नहीं पूछत हस? का चीज के? यूट्यूब के पैसा आ गे रे। डुंगु चिकु, डुंगु चिकु, डुंगु चिकु, डुंगु चिकु। अउ कुछ कहिबे? तो पैसा आ गे ते आधा दे। कुत्ता लेके आधा दे कहते नहीं, आधा दे कहते। सच्ची मजाक नहीं करत रे। ना, ना, ठीक तो होता। तो यकीन नहीं होथे भाई। यकीन हो जा मत। आ गे ते, आ गे। सही? इतना तो मुँह काय कहा था? विश्वास नहीं उतरा? मजा आ गया था आगे। तो का विश्वास का है, वो समय कटे रिश्ते आगे सही। अब मैं मुँह आँखी धो के आ गए हँव और अभी शाम हो गई है बस। और थोड़ा सा बस, मतलब, खाना वाना बना के बाद में एकदम पसीना पसीना लगे लगथे, है ना। तो संगवारी हो, आप मन ला मैं बोले रहे ना कि मैं हा आप मन ला कुछ दिखाऊं करके, है ना। कल मेला गए रहे मैं हा लांग पंचमी, दल्हा पहाड़ चढ़े करे, बहुत मजा आइस संगवारी हो आए बर, लेकिन थक भी बहुत गए रहे, तो ना आज वीडियो नहीं डल पाइस, सॉरी, है ना। और संगवारी हो, मोर यूट्यूब पैसा आ चुके है, यूट्यूब के पेमेंट हो, तो आप जम्मो संगवारी मन ला तहे दिल से धन्यवाद, आप मन के सपोर्ट के वजह से, है ना, मैं आगे बढ़त हूँ और आप मन इसने सपोर्ट करत रहो। मोला अच्छा लगथे आप मन के मया दुलार, आप मन के कमेंट पढ़ के। और हाँ संगवारी हो, आप मन कमेंट करथो ना, मैं कंफर्म से ब्लॉग में हर कोई के रिप्लाई करता हूँ संगवारी हो। शॉर्ट में तो बहुत ज़्यादा कमेंट हो जाथे, तेकर वजह से रिप्लाई करो। तो चलो मैं आप मन ला दिखात हूँ कि मैं हा का का लाए हँव दल्हा पहाड़ गे रहे हँव वहाँ के मेला से। और सिर्फ एक ही आइटम लाए हँव, लेकिन एक ही आइटम चार पाँच ठो ले आए हँव। चलो बने रहो वीडियो में, दिखाता हूँ कंटिन्यू। तो संगवारी हो, सबसे पहले आप मन ला मैं हा दिखात हूँ का लाए हँव तेला। अउ एकर से पहले ना आप मन ला, जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत धन्यवाद। आज मैं बहुत खुश हूँ, लेकिन का करव, दल्हा पहाड़ से आए बर एकदम थकावट, इतना ऊंचाई में चढ़ना, चढ़े के बेर तो एकदम अच्छा लगिस संगवारी हो, उतरे के बेर हालत खस्ता हो गए पूरा। सही बतात हूँ मैं हा। उतरे के बाद ये सामान मन लिए हन तो आप मन ला दिखात हूँ मैं, है ना। एकदम अजीब टाइप के, अजीब टाइप के नहीं बोलना चाहिए, लेकिन मोला अच्छा लगिस तो मैं ले लिए, है ना। अब कोई कुछ भी बोला। ये देखो संगवारी हो, ये है ना 10 रुपया के संगवारी हो, 10 रुपया में ना चार ठो हवय, ये देख सकते हो, चार ठो हवय, चार ठो का इयररिंग्स ना 10 रुपया में। तो कोई घाटा नहीं, तो मैं एला ले ले हंव, काबर कि मैं इसे छोटे छोटे टॉप सब पहनथंव और साथ में ये वाला लिए हंव, एक ठो ये वाला, ये भी 10 रुपया के हरे संगवारी हो। और ना एमा के ना एक ठो ये निकल गे संगवारी हो, एमा ना फायदा नहीं पाए, ठगा गे मैं हा, है ना। तो एला भी पैकेट सहित यहाँ पर रख देथंव। और एक ठो ये देख सकते हो, ये कैसे कमेंट में बताओ, छोटे छोटे है ना। और ये तीनों, जो तीनों आइटम मैं दिखाए है ना, ये तीनों, वो हा तीनों है ना, समझ 10-10 रुपया के, 30 रुपया के संगवारी हो है। और अब बड़े बड़े कान के दिखात हंव मैं, है ना। टोटल ना पाँच ठो कान के ले रहे हंव, तो कल दिखाहूं कहत रहे, लेकिन वीडियो बहुत लंबा हो जातिस संगवारी हो, तेकर वजह से नहीं दिखाए, है ना। अब एक ठो बड़े वाला कान के ले हंव। और ऐसे ना मैं, हाँ, ऐसे तो आमतौर पे इतना पहनंव नहीं, बाकी ये देखो, मस्त है ना। दोनों डिजाइन ला दिखात हंव एक साथ, है ना। दोनों डिजाइन मतलब दोनों इयररिंग्स ला एक साथ, तब ज्यादा समझ में आही। ये पहने के बाद मस्त दिखही संगवारी हो। वैसे भी ना मैं है ना रील्स वील्स बनाथंव ना, तो मोला ये बड़े बड़े कान के आवश्यकता रहथे, काबर के अच्छा दिखथे। देख, ये मस्त दिखत ना। ये हो गए एक ठो संगवारी हो कान के। मस्त दिखत हे। पसंद आइस नहीं पसंद आइस, कमेंट बताओ कैसे लगिस मोर पसंद, है ना। एक ठो ला अब साइड में रख देथन एकर पॉलीथीन के साथ, और एकर भी दो ठो स्टोन निकल गे संगवारी हो, तो ना मैं एला इमे डाल देथंव। ऐसे तो मैं पहली बार खरीदे हंव, ऐसे लटकन वाला, वैसे मैं खरीदंव नहीं संगवारी हो। और एक ठो खरीदे हंव मोर वाला, ये देखो संगवारी, समझ में आत संगवारी हो। एकर डिजाइन भी एकदम प्यारा से हे। एकर ना यही झूल मन ला देख देख के मैं ना एला लिए हंव, एकदम मोला अच्छा लगिस त। अब पहने के बाद भी ऐसे इस टाइप के दिखही है मस्त। आईना एती कैमरा लेती एती देखा संगवारी हो, लेकिन मैं आप मन ला दिखाथंव, पहने के बाद यह इस टाइप के दिखही। और मैं ना कभी रील्स बनाहूँ तो आप मन एला देख लू, तो ये वाला कान के आप मन ला कैसे लगिस कमेंट में बताओ। वैसे तो मेरे अपन पसंद से यही ले सबसे पहले देखे हंव तो यही ला पसंद करे हंव संगवारी हो। तो अभी ना एला रख देथन, है ना। अब मिलबो आप मन ला कल दूसरा व्लॉग में अच्छा सा ही। तो आप मन अपन बहनी ला इसने सपोर्ट करत रहिहू, है ना। और चैनल ला सब्सक्राइब करके जाहू, लाइक करके जाहू, शेयर करके जाहू। मिलबो आप मन ला नेक्स्ट व्लॉग में नए वीडियो के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।